ओला आप मन ला थोड़ा दिन में पता चल जही, एक दो दिन में, दो चार दिन में। सीक्रेट है, सीक्रेट। सीक्रेट है। अउ काबर नहीं कर देखना पीढ़ी है। यहाँ पे छोड़ दे रहे ना मन, अब फिर लेगे बर आए। ते कैसे रुक गे रहे? हैं? आय नमः स्वाहा। ओम द्रवाय नमः स्वाहा। अग्निमित्राय नमः स्वाहा। ओम त्र्यंबकेश्वराय नमः स्वाहा। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आज के एक ठन नवा ब्लॉग में। संगवारी हो, हमन आ चुके हन दक्षिण भारत यात्रा करके, अउ अभी हवन हमन नागपुर में पूजा के यहाँ। अब पूजा अउ गीता का करत हे, एक बार देखथन। एमन ह बनात हे पूड़ी वगैरह। वैसे का खास दिन है आज, तेमा तुमन पूड़ी बनात हो? आज हवय सत्यनारायण के कथा, पूजा मन करा के पूजा। हाँ, अउ खीर तको बनात हे भैया। खीर, पूड़ी। है नी? संगवारी हो, आज हे पूजा मन के यहाँ सत्यनारायण के पूजा, अउ एमन ह करवात हे, काबर कि तीर्थ से आए के बाद घर में पूजा करवाना चाहिए, ऐसे बोलथे। तो हमन भी घर जाने वाला रहेन, लेकिन रुक गे हन, काबर कि हमू मन तर जाबो करके, काबर कि हमन ला भी घर में करवाए नहीं पड़ही। इंचे तर जाबो। है नहीं? कम से कम पूजा में कथा तो कान में जाए। हाँ, तो संगवारी हो, नहीं करवाना तो मोला भी रहिसे घर में, लेकिन फिर हमन सोचेन कुछ कारणवश नहीं करवाथन, काबर कि ओला आप मन ला थोड़ा दिन में पता चल जही, एक दो दिन में, दो चार दिन में। सीक्रेट है, सीक्रेट। सीक्रेट है। अउ काबर नहीं कर देखना पीढ़ी है। सीक्रेट नो है। नहीं। तो संगवारी हो, एकर वजह से हमन नहीं कराथन, यहीं रुक गए हन। पूजा मन बोलिस, "यहीं रुक जाओ दीदी, हमन करवाथन" करके। तो संगवारी हो, दीदी जी हमन ना घर जाबन के कहत रहिस हवे आते साथ, तो मैं कहूँ तो दो दो दिन के सफर से आए हो और ऊपर से का किथे एकदम से जाहू ना, तो अच्छा भी नहीं लगे। और हमन घर में सत्यनारायण की कथा करवावत हन, और अगर तुमन उनसे नहीं भी करवाहू, कथा में बैठ जाहू ना, तो इन चीज ले तर जाहू। और मतलब ये डहान ना 26, सॉरी, 26 जनवरी के होगा, 1 तारीख के ना, ये भी रहिथे हमर तरफ, नागपुर मड़ई। नागपुर साइड हरो ना, तेमन जानत हो, मड़ई होथे ये 1 से 5 जनवरी को। त ओला भी मान लू, बहुत सारा फैन फॉलोइंग मिलही ऐसे करके, त एमन मानत नहीं है संगवारी हो। बस पूजा ल मानही और फिर आज रात कन के एकर मन के ट्रेन। पूजा ल मानत है संगवारी हो, अउ का चाहिए? हाँ, वही लस तो कहा होगा। मड़ई घूमे रहिते त वो अच्छा लगे रहितिस। ले ना हूँ आबो, ठीक है। पहली ते कतका साल में आस गो? पहली ते रायपुर आबे तो गोल बाजार घुमाबो। गोल बाजार घुमाबे, अउ मोला पिज्जा खवाबे, स्ट्रीट पिज्जा, अउ गढ़ कलेवा लेके जाबे। हाँ, पूरा लिस्ट बना के आबे ते। अउ दीदी ना मोला साड़ी वाले दुकान में लेके जाही, अच्छा वाले, अउ अच्छा वाले कंगन भी लेके दी मोला। अउ ते अपन ना ले लेवे ना गो। हाँ, चल ठीक, गुपचुप खवा दूँ, 5 रुपये। अगर ना अतना कुछ ला मोर कंप्लीट नहीं करही ना, मतलब मोर मांग ला पूरा नहीं करही ना, तो मैं उनचे रही जाऊँ। हाँ, ठीक। 5 रुपया गुपचुप खवा दूँ तोला बस। हाँ, गुपचुप खवाना हो जाके, अब वो वाले आइसक्रीम उधर ही गए तो खवा रहे। हाँ, पीनट्स वाला। चल ठीक है। लालच आगे गो। ओके, ओके। तो चलो संगवारी हो, बने रहो, अभी महाराज आने वाले हैं, पूजा वगैरह होही तब आप मन ला दिखाबो, है ना जी। अभी बड़े महाराज गे खरीदारी करे बर, कुछ कुछ सामान बचे तेला। अब ये पोंगा पंडित ए मेर खड़े हैं। संगवारी हो, तैयारी चलत हे जोरों शोरों से। एती बर ये ह सब्जी काटत हे और एती विनोद भाई मन करत हे तैयारी। कैसे जी संगवारी, एती देखना का? पीड़ा वीड़ा लग गया, आसन वासन लाला। लगात हन का, बांधत हन, एदे मन ला कमजोर रहिथे ना, तेखर से बरत हन। तो संगवारी हो, केला पत्ता वगैरह लग गए हे चारों खूंटा में। ओती काटत हे गीता ह सब्जी, अउ ओती बर आ गए हे देवी ह, जो कि किचन के कमान संभालत हे। झाऊ कर तो नोनी, एती झाऊ कर तो। वो अंदर में हुआ बर्तन। आइयो। अउ एती बर लाडो रानी तको आगे भैया। हेलो कर दे, हाय कर दे, हाय। जय जोहार संगवारी हो कि जल्दी बोल तो बेटा, जय जोहार संगवारी हो। अभी वो थोड़ा देर आ है तभी, हाँ, थोड़ा थोड़ा अभी खुली, थोड़ा देर में तब बोली। तो संगवारी, पूजा पूरा तैयारी हो चुकी है, महाराज भी आगे, मैं आप मन ला दिखा। ये देखो संगवारी, संगवारी हो, एती बर बनत हे खाना सब्जी। अउ दुर्गा दीदी बनावत हे, दुर्गा दीदी हे। अउ एती बर गीता बनावत सब्जी। बन गयो? हाँ, सब्जी हो गई। दाल ले चढ़ाऊँ। का बने? दाल? दाल ले चढ़ाऊँ। अउ चावल बन गए? चावल भी बन गए। सूखा बना था। सुक्खा बने संगवारी, मस्त। पानी। दीदी बना है। मैं का बना हूँ दीदी? कुछ नहीं बनाया संगवारी हो, ये बेवकूफ बना है। बेवकूफ बना के। मैं बताऊँ, ऐसे ऐसे रांधबे दीदी की तरह ना दीदी। अरे, ठीक है जी, ठीक है। चलो संगवारी हो, फिर पूजा की तैयारी पूरा हो चुके है। और ये दे महाराज आ चुके हैं। और ये दे का बोलथे, जजमान मन हा एती बर पैसा वैसा गिनत हे। कितना बार हो गया तो पूजा में बैठा? पहली बार। हैं? स्वाहा। देवतायै नमः स्वाहा। स्वाहा। देवताभ्यायै नमः स्वाहा। स्वाहा। सर्वाभ्यायै नमः स्वाहा। स्वाहा। त्रिगुण्यायै नमः स्वाहा। स्वाहा। महायोग्यायै नमः स्वाहा। स्वाहा। ॐ वरुणायै नमः स्वाहा। ॐ नलायै नमः स्वाहा। ॐ अस्त्रायै नमः स्वाहा। स्वाहा। ॐ दात्रायै नमः स्वाहा। स्वाहा। ॐ देव्यै स्वाहा। ॐ रोचनायै नमः स्वाहा। ॐ द्रवायै नमः स्वाहा। अग्निमिष्टायै नमः स्वाहा। ॐ त्र्यम्बकेश्वरायै नमः स्वाहा। ॐ जयन्त्यायै नमः स्वाहा। ॐ रुद्रायै नमः स्वाहा। ॐ मित्रायै नमः स्वाहा। ॐ वरुणायै नमः स्वाहा। ॐ भग्यायै नमः स्वाहा। ॐ पुष्णे नमः स्वाहा। ॐ पृष्ठे नमः स्वाहा। ॐ असभ्यायै नमः स्वाहा। ॐ दक्षिण। श्रवण में कुंडल चल काला, नंद से आनंद लाला, राधिका। है? वो आना, भगवान श्री कृष्ण भगवान ने जब छिलका खाई थे, ते यहाँ वो बुरा बुरा खा भी। ये देख, ये ले, देख, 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 देख। हो गए? अरे। बैठ, बैठ। हाँ, दो ये ले। तो संगवारी हो, हमन हा आ गे हन अभी मितेश भाई घर, पूजा घर के पूजा ल निपटा के, अउ खाना वाना खा के। अभी मितेश भाई गे रिहिस ना, त ओकरे सन आ गेन हमन। कौन है? कौन है? कौन है? ये मंझनिया मानत तइसे लागथे ददा। सोए रहिसे, फोन लगा तो उठाइस नहीं, सोए रहिसे। वो मोबाइल कहाँ घर में? अरे यार, तब तो काम कैसे भी उठा? मोबाइल दुकान में होही। हाँ। अब माँ बाबू मन? माँ कहाँ गई? बैठ सगा। हाय, ठंडी कितना लागत दादा। तो संगवारी का खात हे? ओए। भैया। आज संगवारी हो, भैया बन गया। फुलेश्वरी ह मस्त बनाए हे, देखो पकोड़ा, प्याज के अउ बेसन के। लेकिन हमन खाना खा के आए हन संगवारी हो, अभिच्चे पूजा घर से, आप मन तो देखे छो वीडियो में। अरे माँ तको बैठे हे, घूम के आगे ओ डहार ले। नहीं रिहिस, हमन आए हन त ना वो, बारी डहार गे रिहिस ना वो। बारी डहार गे रहे मैं। हाँ। सेमीटो डहार गे रहे। जोर देबे दाई। त खा ना हो, तहूँ हा, तहूँ खा। खान त। तो भैया कैसे आता है, मितेश ला भी बुला ले, गरम गरम खा ली। मोबाइल छोड़ के चल दे। त घर में, दुकान में त लड़की मन करे नंबर होही, तोर वाला नंबर होही। तो संगवारी हो, हमन आए रहेन तो बैठे बर, घूमे बर, लेकिन इहाँ हमन ला रोक लिसे खाए पिए बर। का साग खात हस ओ? स्पेशल सब्जी है, गोभी, राहेर, सेमी अउ दाल। हाँ, तो संगवारी हो, हमन आए तो रहेन बैठे बर थोड़ा देर के लिए। तो संगवारी हो, खाना वाना खा के हमन निकल चुके हैं फिर से विनोद भाई घर जाए बर, अउ मितेश भाई जात छोड़े बर हमन ला, अउ गीता ला नहीं लेगत हूँ, वहीं छोड़ दे हूँ। आवत है, आवत है संगवारी हो पीछे। प्रियंका के घर गे रहेन तो वो हा मैं छोड़ देता हूँ, मैं छोड़ देता हूँ करके वो भी आत है। ओए, फिर कहाँ रुकत रे? संगवारी हो, एला यहाँ पे छोड़ दे रहेन हमन, अब फिर लेगे बर आए। ते कैसे रुक गे रहे? हैं? पान बोल के देख ना, जबरदस्ती पान लाए बर गए हो। प्रियंका के घर भी गे रहेन संगवारी हो, लेकिन स्टोरेज बनात रहे, मैं बिल्कुल भी स्टोरेज नहीं रहिस हे, वीडियो डिलीट करत रहे हूँ। अब जाके मोर मोबाइल में स्टोरेज बनिस हे, तो अब मैं यहाँ बनात हूँ वीडियो। एक बार ये पान खवाइस हे रास्ता में, अब ये पान खवाहूँ कि वो पान ले बर गे संगवारी हो, देखो। संगवारी हो, फाइनली हमन ह रात के 10:30 बजे पहुँचे हन नेहा बहन के यहाँ। अउ भाई आधा बिजली लाए बर गे रहिस हे। चलो, थोड़ा किनारे करे लगी, कर दो। चलो, तो 2 मिनट एकरो मन से मिल लेथन करके आए संगवारी हो। रात के बहुत टाइम हो चुके, 10:30 बज गए हे। मेन का है ना, सुबह कल 7 बजे हमर मन के ट्रेन, एकर वजह से हमला बहुत दिक्कत होथे टाइम के, है ना? स्टोरेज फुल हो चुका है। हाँ, मोबाइल के स्टोरेज भी फुल हो चुके मोबाइल के नहीं, हमार मन के। तो चलो, थोड़ा सा मिल लेबो तो भी बहुत बड़ी बात है।